हेलो एवरीवन, वेलकम टू माय चैनल। कैसे हो आप सब लोग? वेरी गुड मॉर्निंग। तो आज हम लोग आए हैं टेरेस पर ब्रेकफास्ट करने। तो यहाँ पर अथर्व का दूध, चाय, पराठे सब रख दिया है और अभी कमलेश लेकर आ रहे हैं छोटू से बेबी को। वो मैं आप लोगों को थोड़ी देर के बाद दिखाऊंगी। हम लोग उसके साथ खेलेंगे। શું કરવું તારે? બાય. अभी अथर्व गया है स्कूल और मैं आपको मिलाती हूँ हमारे घर के सबसे छोटे बेबी से। ये देखो, हाय। ये है ओमी। इसका नाम हमने रखा है ओमी। ये ना हमारी हथेली से भी छोटा है। देखोगे? देखो कितना छोटा है। इसको ये पूरी टेरेस से ज़्यादा ना ये कॉर्नर अच्छा लगता है। वो उसको जब भी हम लोग टेरेस पे लाते हैं ना तो ये इसी कॉर्नर पे आ जाता है, यहीं पर, और कहीं नहीं जाएगा। सीधे ये कोना ढूंढेगा और यहाँ से ऐसे ऊपर चढ़ेगा, फिर स्लाइड करके सीधा नीचे आएगा। इसको बहुत अच्छा लगता है ये कॉर्नर। बार बार इसका यही काम है, ऊपर चढ़ना, स्लाइड करके नीचे आना, बस। कमलेश अपने काम से कोटड़ा जा रहे थे ना, तो कोटड़ा या भुज जा रहे थे, तभी उसको ये रास्ते में से मिला था। बहुत ही छोटा है और एकदम हाईवे पे बीच में ही पड़ा था। गाड़ियाँ, वहाँ से गाड़ियाँ भी बहुत आती जा रही थी, तो कमलेश को ऐसे कि शायद कोई गाड़ी के नीचे ना आ जाए, और हमको भी बहुत अच्छा लग रहा है इसको लाके। और इसको लाना ही था हमें, हमको ऐसे कि कहीं से अगर मिल जाए तो, लेकिन मिल गया। हेलो, तो सुबह का व्लॉग मैं अभी कंटिन्यू कर रही हूँ। अभी बस हमारा खाना पीना सब हो चुका है और अभी बज रहे हैं रात के 9 और हम लोग जा रहे हैं आदिपुर। पहले तो जाएंगे मेरे ससुराल और वहाँ से हम लोग जाने वाले हैं गणपति दर्शन के लिए। तो आप लोग भी चलिए हमारे साथ, चलते हैं, चलो। કમલેશ, અથું આપણી તો ગાડીમાં ડીઝલ નાખવાનું છે, પેટ્રોલ નાખે છે. હા, ડીઝલ નથી ડલવાનું. નાખવા તો દે. હું થાંભરો. जो पेट्रोल भरावे પછી ટિકિટ એના અંદર લખાય. ટિકિટ ન ખાય? શેની ટિકિટ ન ખાય? એમાં ટિકિટ હોય?
એની ટિકિટ કહેવાય હા હા એવું એવાય એ બિલ હોય દેખાય એ બિલ છે કેમ છો વિડિયો લેવા આવી કેમ છો કાકી બસ મજા ઉતારે ને વિડીયો એટલે કેમ છો કુનાલભાઈ હા કોની કાકા કેમ છો હે ભલે ને થાય તો ભલે ને હવે કા બધા આવતા હોય કેટલા બધા બનાવ્યા છે શિવુ જો છી કવિ તો ગણે છી કવિ કાકાએ કેમ કર્યું કેમ કર્યું કાકાએ છી બહાર નિકાલ દે એક બાને કીચી કલ દઈએ મન કીચી કલ દે ઓહો અડધા માસ ઓલો ક્યાં ગયો ઘરે આ નીચે હા વેરી ગુડ ઉપર ઉપર જોર તો છે જોર તો છે સીધું સીધું કુનાલભાઈ ને એમ કે ક્યાંક ચોકી ના દે અરે સીધું લે ટર્ન ના લે દીકા હા અચ્છા હા એ આગળના ઓલા વ્હીલ છે ને આમ ધીમે ધીમે ચક્કા મારી આવો કાકા ચક્કા મારી આવો જાઓ હાલ આપણે જઈએ હાલો એ નવરા વાયડો લે ગાડી આવી તો મૂકી દીધું મૂકીને ભાગી ગયો હા કેવી લાઈટ છે ચો કેવું
ટાટા શિવ ટાટા તારે ખાવી ને? ના ના તો મમ્મી લઈ દઈ દે એમ. ના ના આવજો. આવજો શિવ આવજો પછી આવજો હો. શિવ ટાટા હાલ ટાટા શિવ તાતા. ટાટા. હાય નમીને मैं जाऊँ तो मैं ना घर जाऊँ